अउ शिव जी कथे, "मोर पाछू म खड़े रह।" प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। मृत्यु आही त नानमुन बात हे, जेकर घर मृत्यु आथे, रोना रही शुरू हो जाथे, चंद्रमा लग जाथे। पांचों अमृत पिया डारे हे बहिनी, नी चिन्हात हे या, वो तो घड़घड़ी चलत हे, अब कहत रथे। कइसे? नी चिन्हात हे, कोन जनी, मोला त नहीं हे, सटर पटर करत हे। मतलब यमराज पहुंच गे हे उहां। हाँ, फांस ला बांधही अउ लेगही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कोनो मरइया रही तिहां, कोनो चाहा वाहा पीबे, पानी वानी? एक झन पियइस मरइया ह यमराज ला चाहा। वो बड़ पढ़े ला हे गा लइका ह। अब पढ़े लिखे रहय, हाँ, सब झन ओकरे कर आय आवेदन बनाए बर। हाँ, इद आवेदन बना दे, दे दे, काम हो जाही। पढ़े लिखे रहय, ओकर मृत्यु के समय आ गे। यमराज पहुंचिस गा, अउ पहुंचिस ते लइका देख डारिस। देखिस तब कथे, "प्रणाम देव, कोन हो आप?" कथे, "मैं यमराज हूँ।" "यम हे हम," किहिस गा। "किस ले आए हो?" कथे, "तोला लेगे बर आए हंव।" "काबर?" "ते मरबे।" "कतका जुवान?" "12 बज के 5 मिनट में।" "कतका जुवान बांचे?" "12 बजे 5 मिनट बांचे।" "5 मिनट बांचे हे महाराज?" कथे, "हव।" "तो बइठो, आप बर मैं चाय बनात हंव," किहिस गा। मरइया हा। यमराज बर कोनो तुंहर गांव में एको झन मरइया मन बनाए हे चाहा? उहां तो रोना राई शुरू हो जाथे। यमराज कथे, "अरे, ये मरइया हे, मोर बर चाय बनाहूं," कथे। "ले, ले बना बेटा," किहिस। हाँ, गैस वाला रहय गा, सर के जलइस। मग्गा मढ़ा दिस, नाप के दूध, नाप के शक्कर, नाप के चाय पत्ती, थोरको बनाए ल धरे, उठा दे, हला दे, फेर मढ़ा दे। अइसे टोटी वाला केटली। हाँ, छानिस, कड़ी मीठी चाय ढारिस। हाँ, जइसे चाय ढारिस कप में, अउ चार पांच ठन नींद के गोली डार दिस उहां। वो तो पढ़े लिखे रहय ना, चार पांच ठन नींद के गोली डार दिस यमराज के चाह में। अब दिस चाय, "लीजिए चाय," कथे, पीस गा, सन के चघ गे नशा हा। वो तो चार पांच ठन नींद के गोली रहय। यमराज कथे, "जोरदार चाय बनाए बेटा, अइसने चाहा हमला त कुकुर नी पूछे मृत्यु लोक में। अब ते चाहा दे दे, 2 मिनट मोला आराम करन दे," किहिस गा। कइसे? चाय बनात ले 2 मिनट खतम हो गे, 3 मिनट बांचे हे, अउ 2 मिनट आराम करन दे कहिके झम ले मूंदिस आंखी ल गा। झम ले आंखी कते में कथे ऊपर में ओकर नाव रहय गा, फलाना राम 12 बज के 5 मिनट में, ओमे सफेदा पोत दिस ओ। सफेदा पोत दिस अउ सबले ऊपर में रहय तेमे सफेदा पोत दिस अउ सबले आखिरी में अपन नाम लिख दिस, आखिरी लिस्ट में। हाँ, ये साल के आखिरी में मरहूं कहिके। अउ जगह ल घुचई ते घुचई समय ल घुचा दिस, 12 बज के 5 मिनट रहिस तेला 12 बज के 10 मिनट कर दिस ओ। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, 2 मिनट में बट ले नींद ल खोलिस गा यमराज ह। वाह बेटा, अइनी अतका जगह में जाथों त कोनो मोला चाय पानी बर नी पूछे, अउ ते मरइया अस मोर सेवा करे, मोला 2 मिनट आराम करवा दे रे। कइसे? त मोला चाय पिया, तेकर से मैं प्रसन्न हों। हाँ, अउ ऊपर डहर ले पढ़हूं लिस्ट ला, त तोर नाम हे बेटा, मर जाबे। अइनी, तेकर ले ते मोला चाय पिया हे, त लिस्ट ला तरी डहर ले पढ़हूं किहिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तरी डहर ले पढ़हूं लिस्ट ल किहिस गा। ये टूरा कथे, "आ, ऊपर डहर ले पढ़।" त ऊपर में तोर नाम हे रे, ऊपर डहर ले पढ़हूं ते मरबे। अब मोला चाहा पिया हे त मैं तरी डहर ले पढ़हूं कहत हे। अइसे किहिस नहीं, ये टूरा कथे, "आ, हाँ, कइसे?" ऊपर में ते मैं सफेदा लगा दे, अब मैं तरी में लिख देंव नाव ला। यमराज कथे, "दोकहा, दू ठन नींद के गोली डार देबे तहन कइसे ते मरे बर भुला जाबे?" हई, जगह ल कन्हो कर बदल, मरना हे मतलब मरना हे। तब गब्बर सिंह कह के गया, जो डर गया वो मर गया। गब्बर सिंह कह के गया, जो डर गया वो मर गया। गब्बर सिंह। का करे, जीव धरिस अउ लेगते लेगी, तोर सफेदा वफेदा काम नी करे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त कतको करम, हाँ, ते हुसियारी बना ले, बुलावा ही तेकर कर ते नी बांच सकत ददा, तोल मरना छी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुतीक्ष्ण राम लक्ष्मण सीता जी ला अगस्त के आश्रम लेगे लगे। अगस्त ऋषि कथे गुरुजी, हे नी? हाँ, इही दे, ते सौंहत राम ल मैं तोर आसन में नान देंव। हाँ, इही राम ल कहत रहे ना। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तोला आना पड़ही राम, तोला आना पड़ही राम, तोला आना पड़ही राम, तोला आना पड़ही राम। दीन दुखी के कुटिया में एक दिन तोला आना। दीन दुखी के ये कुटिया में एक दिन तोला आना। फुटहा करम ला महूं बनाना पड़ही राम, फुटहा करम ला मोर बनाना पड़ही राम, तोला आना पड़ही राम, तोला आना पड़ही राम, तोला आना पड़ही राम, तोला आना पड़ही राम। शिक्षण महाराज, अगर श्री शिव चरण में गिर गे गुरुजी, ते पथरा के सालिक राम केहे रे, मैं सौंहत राम ल लाने हूँ। ए, इही राम, हे नी? एकरे बर तरसत रहेन, तपस्या करत रहेन। सुतीक्षण ल कहे लगे, सुतीक्षण, तोर असन चेला पाके मैं धन्य हो गेंव बेटा। आज भगवान के मोला दर्शन करवा दे। अगस्त ऋषि, हाँ, के स्वागत, हाँ, सत्कार करे लग गे। राम सरकार गुरु के चरण, हाँ, स्पर्श करत हे। अगस्त ऋषि भगवान के, हाँ, सेवा करे लग गे। आश्रम में सुतीक्षण महाराज के, हाँ, प्रभाव अतका बन गे, महतारी लोपामुद्रा स्वागत करे लगे, बेटा, हे नी? पुत्र के बरोबर ते हमर मन के देखभाल करे, अउ चल दे रहे त आज भगवान ला हमर कर नाम दे, बुढ़त काल में हमर जीवन ला सफल बना दे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो पुत्र हो तो चेला हो तो कैसे हो? पुत्र हो तो राम जैसे 14 बरस वन में बिताए हे, छोटे बड़े के कदर करिस तब मर्यादा पुरुषोत्तम कहाए हे। एक पुत्र हे श्रवण कुमार, सुंदर नाम धराए हे। दई ददा ला खांध में बइठार के वो चारों धाम घुमाए हे। एक पुत्र हे बालक ध्रुव, बाल योगी कहाए हे। परम परमात्मा के पूजन करके अवांचल पद ला पाए हे। एक पुत्र हे भक्त प्रहलाद, राम नाम गुण गाए हे, के हित दल झलोक बिसराए हे। कहे लग गे, बेटा हो त अइसने हो राम जइसे, 14 बरस बनवास ल चुन लिस। उद्देश्य शादी होके नावा बहू नाने हे, अउ ओकर ददा कही जा रे, वो ब्यारा डहर के लारी में रहू कही नी, उद्दे मीटिंग कर दी। देख न का नावा बहू रे आहे तेला हम लारी में रबे कथे, सोच बाय हमर बांटा राख दे भाई कतिस। बात समझ आत हे नी? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त पुत्र हो तो श्रवण जैसे हो, माता पिता के सेवा कराओ। तब अंधी अंधा के बेटा श्रवण कुमार, धोखा से मारे रे ओला दशरथ हा बाण। अंधी अंधा रोए दिन रात, बेटा श्रवण कुमार। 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 मोला चारों धाम घुमाए रे, बीच जंगल में कांवर ला मढ़ाए। मोला चारों धाम घुमाए रे, बीच जंगल मा कांवर ला मढ़ाए। एक तूमा पानी के खातिर बर, बेटा जाके ते प्राण ला गंवाए। एक तूमा पानी के खातिर बर, बेटा जाके ते प्राण ला गंवाए। कहाँ खोजों लाला प्राण आधार, कहाँ खोजों हीरा रे मोर श्रवण कुमार। अंधी अंधा रोए दिन रात, बेटा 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 श्रवण कुमार। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो ये बात हे, माता पिता के सम्मान करो, हे नी, दई ददा के सेवा करो, कम से कम जियत ले तो ओकर आशीर्वाद ले ले। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सबले बड़े देवी माता हे अउ सबले बड़े देवता पिता। प्रात काल उठ के रघुनाथा, अउ मात पिता गुरु नावही माथा। सबले बड़े देवी माता अउ सबले बड़े देवता पिता। त कहाँ पाबे आजकल, बड़ा गड़बड़ हे। बाई आथे तहन दई ल भुला जाथे आदमी। बाई आगे त दई ल भुला गे, दई कहात रात दिन खांसत हथों बेटा, एको सूजी त लगा, रात भर में मर जाबे वो। साइकिल पंचर हे, बिहनिया लेगहूं कहे। अउ ओकर बाई ल कहान दे, चल न जी, वहां से आएंगे सेमरी से, हां चल बैठ, रिंग टूटे त कहीं टूटे देखे जाए। दई मर जाय त मर जाय। अइसनो बेटा देखत हन दुनिया में। दई ददा मन चाहा बर तरसत हे, बेटा बहू मन खोली में खुसर के खपोरी रोटी झड़कत हे। ओतकी जुवार रोथे महतारी, बेटा, बुढ़त काल के सहारा होही केहेंव रे, ते तो मोला चाहा बर तरसा डारत हस, हे नी? अब बेटी बेटा अउ रो दिस नहीं, त बेटा बहू जीवन सुंदर नहीं हो सके। कइसे? अउ उसने बेटा बहू मन चिकमिकी बांध के वहाँ डोंगरगढ़ जात, चलो बुलावा आया है, माता ने हो जा उड़न खटोला में झपाबे मरबे उधर। 9 महीना तोल कोख में राखिस, अपन प्राण ल सौंप के तोल पैदा करिस, अपन नी खा खवई पियई, बढ़ा बुढ़ा दिस, जहिजात के मालिक बना दिस, तेकर ते नी हो सके, त 9 दिन बर वो दुर्गा दई आहे तेकर होबे? वो गेट आउट कथे, गेट आउट रे उधर जा कहे। मैं ही तो हूँ बेटा, तोल जनम दे हों ते, अब तेकर ते नी हो सके त मोर का हो, जा उधर। अइसे कहिके वो तिरस्कार, माता का आशीर्वाद पाना हे ना, त जन्म दे हे तेकर आशीर्वाद ले लव, ओकर आशीर्वाद ले, तहन समझ जा, जीवन में सब देवी देवता का आशीर्वाद मिल गे। प्रेम से बोल दुर्गा मैया। ये अब बहू मन आथव ते मन सास ल सास मत समझो, महतारी होही, ओकरे संग जीवन बिताना हे तोला। कइसे? आजकल के महतारी मन घलोक बताय बर नी जाने, पहिली बिदा करे, हाँ, मरे म निकलबे, फेर भाग के मत आबे। हमर लाज ल राख लेबे बेटी। कइसे? इहाँ मइके में रहत रहे, कई ठन काम ल नी करा। उहाँ महतारी बरोबर तोर सास हे, ससुर हे, देवर भाई बरोबर हे, सबके बात ल मानबे अउ काम ल करबे बेटी। अइसे कहे पहिली के मन सिखो के भेजे, ते मन दुख अउ सुख में जीवन बिताइन, सुंदर जीवन बीते। आजो काल के मन ल समझाथे माता मन ल, अच्छा बिदा करही ततकी जुवार कही ओकर, हाँ, दई ह, देख रे, तोर सास ह कहीं कहीं फोन लगाबे आधा रात के, हमन तोर पापा सन आबोन कथे। त बेटी के जीवन ल बनात हस ते बिगाड़त हस। कइसे? त देखव, सास ल जे महतारी समझ गे, त ओकर जीवन बन गे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। महतारी समय म ही काबर कन्यादान कर डारिस ना। ए, कइसे? पति जइसे राखे तइसने समय बिताव। हाँ, सास ल महतारी समझव, ससुर ल पिता समझव, देवर ह बेटा के बरोबर हे। कइसे? हाँ, ननंद ह बहिनी के बरोबर हे। आजकल जे समझ गे, तेकर घर में महाभारत नी होय। कइसे? त आजकल बड़ विचित्र हे। सीता असन भौजई नइ हे, न लखन लाल असन देवर नइ हे। सीता जी ल का समझे महतारी? लखन लाल। लखन लाल ल का समझे सीता जी? देवर। बड़े भई ह पिता के बरोबर। आजकल जान डारिस तेकर घर में महाभारत नी होय। त आजकल कहाँ पाबे? वो भौजी च मजाक करत देवर ला, ही, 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 बालू साय नान, हा तोर दुखही ते महाभारत करवाबे का? ई तमाशा हे। द्रौपदी दुर्योधन ल नी हाँसतिस नी, त महाभारत नी होतिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अंधरा के बेटा अंधरा हे कहिके हाँस दिस गा, उही प्रतिशोध हो गे। अरे, हे नी, ये माया के नगरी अइसे बना हे, ते भियां बरोबर ते में पानी भरा हे। हे नी, कोनो आदमी धोखा खा जाही, मोर ददा अंधरा हे, त मोला अंधरा कहत हे। अंधरा के बेटा अंधा हे कहिके हाँस दिस, द्रौपदी के एक हाँसी महाभारत करवा दिस। देखव, कइसे? त कौन फिजूल के काकरो हाँसी नी करना चाहिए, हाँसी हाँसी टोंटा के फांसी। कइसे? विनाश हो गे नी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। का होइस महाभारत में पांचों पांडव जीत गे, लेकिन अपने भाई मन ल मर्डर कर कुरा के गद्दी में बइठे हे का? कइसे? अउ ओकर विधवा नारी मन रोइस तब धर्मराज गद्दी में बइठे सकिस? नी सकिस। ये दे, बेटा मर गे, भाई मन मर गे, भतीजा मन मर गे, अउ सब ल मर्डर करके ते गद्दी में बइठबे, चीज ल कइसे करबे, चाटबे? पांचों पांडव दुख हो गे, कहाँ का, ये तो सुख नहीं हे ददा, ये तो लड़ाई होइस हे, कइसे करा? का करे, स्वर्गारोहण के रद्दा ल अपनाइन, अपनो मन स्वर्गारोहण जाके मरिन। महाभारत होय से कोनो फायदा होइस? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। देखव, अपन जीवन जियत हन, काकरो हंसी मजाक नहीं करना हे भई। ते वो स्थिति में हे ते भगवान उसने बनाय हे ओला। हमन ला भगवान अच्छा दे दिस हे, हमन जियत खात हन, जोन स्थिति में हे, उही स्थिति में भगवान के धन्यवाद कराव। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब तो भगवान अब्बड़ दया कर दिस, हे नी, अब्बड़ कर लई। मैं कभी बोले बर घबराव नहीं मैं। अभी देवारी नहाकिस हे ना, एक समय अइसे रहिस हे कि वो गौरी गौरा के, हाँ, प्रसाद ल खा के मैं 3 दिन के देवारी नहका देंव। दई ददा खतम हो गे। हे नी, कभू कहाँ चो मजदूरी नहीं गे हन, कइसे करबो? हाँ, देवारी बर हमर कर 1 रुपया पइसा नहीं रहिस हे, वो गौरी गौरा बनाय तिकरे घर बइठे रहन, अउ प्रसाद ल चढ़ाई, ती प्रसाद ल दी, तेल खाएंव, अउ 3 दिन के देवारी नहका देंव, उही दिन लक्ष्मी माता मोर बर कृपा करे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। उही गौरी गौरा कर मोर आंसू ढर गे। आज माता पिता रहतिस ते मोरो बर कपड़ा लेतिन, मोरो बर फटाका लेतिन, आज कहींच नहीं हे महाराज। दई ददा बीत गे, अउ माता मोला आशीर्वाद दे के मरे हे। यहू बात, पिताजी मोला आज्ञा दे के मरे। हमर घर के आगू म हनुमान जी के मंदिर, ए पार शीतला, ए पार ठाकुर देव, अउ तीनों बहारना बटोरना सेवा करना हमर रोज के जिम्मेदारी। माता पहुंचनी के दिन, हमर पिता जुड़वास के दिन, चलो उठो बेटा, शीतला के पूजा पाठ हे, मंदिर देवाला साफ करो। हमन उठे हन, मुंह धोकात ले हमर पिताजी प्राण ल त्याग दिस। वो 1 रुपया के दवाई लागिस न कहीं नहीं। पिताजी बीतिस हे 1 महीना, हाँ, हमर माता जी नी जीस, वो परिस नी, हाँ, ते फिकर में प्राण ल त्याग दिस। मैं कथा में गे रहेंव, अंतिम शब्द हे, हमर माता जी कहाँ गे हे रे कामता? कथे कथा में गे हे। जा बेटा, वो तोर गद्दी अमर रही किस, वो प्राण ल त्यागे। पिताजी हमन ला सेवा करे बर आज्ञा दिस, अब माता जी जाओ तोर गद्दी अमर रही। एकरे सेती साल भर, 2 साल मोर बुकिंग चलत रथे। वो माता अंतिम जाओ तोर गद्दी अमर रही। एकरे सेती भगवान के दया हे नी। अभी जून के आत ले 25-26 तक सीजन मन ह 26 तक होगे। अब अइसने कंटिन्यू कबे त जून तक बुक हन बरसात तक। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। वो माता का आशीर्वाद, प्राण त्यागत त्यागत मोला आशीर्वाद दिस, तब माता अउ पिता का आशीर्वाद होगे नी, तब भगवान झलोक ओला टारे नी सके जी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सबसे बड़े माता अउ पिता। प्रात काल उठ के रघुनाथा, अउ मात पिता गुरु नावहि माथा। वो समय में हमर कर 1 रुपया नी रिहिसे, भगवान के दया अइसे, त तीन-तीन जगह भी घर बन गे, हे नी, 16-17 लाख के गाड़ी में घूमत हन। कइसे? गरियाबंद में घर, हाँ, जनपद पंचायत छुरा में घर, अउ फेर कुड़ेरा दादर में घर, तीनों जगह घूम दे, भगवान के दया होगे त जगह जगह आज रोज पैसा बरसत हे। कृपा का करे ओकरे, ओकर कर ते आस लमा के देख, सात्विक विचार रखव मन में, काकरो प्रति ईर्ष्या मत रखव, हे नी? अउ मांगना हे ते ओकरे से मांग, दाई तोर कृपा ए दुनिया ल ते चलात हा, तो कृपा कर देते, वो दिन हमर आंसू ओकर कर नी ढरतिस, त आज जीतेन खातेन का? जइसे, हव, मैं लकड़ी बेचे हों, छुही बेचे हों, हव, लेबर काम करे हों, हव, सब बूता करवा ले मोला। अभी भी मैं खेत खार में अइसने कथा बोलत हे, कई झन कबे, अच्छा नौकर मोर सन हक खा जाही, मैं बता देत। मोला गोदी झलोक फेंकवा दे, हमला लकड़ी फोरवा ले, सब करथा। कमाबे तत बने रबे, वो चीज ला भुला जबो हमर अतीत ला, त फेर गए। आज भगवान एक कनी दे दिही, तहन कइसे सुते रबो, थोरे बन जाही भाई। कृपा हे ओकर दाई ददा हो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। दया अउ ओकर आशीर्वाद लव। तुम्हर गांव में तो लक्ष्मी जी के निवास होथे, हे नी? इहां बइठथे त आस ओकरे से राखव दाई, दुनिया ल तिही देने वाली अस, कृपा कर देते, दया कर देते। हव, अब अइसे दया होगे तभी ये दे, हाँ, चैत के आत ले दुर्गा जी की स्थापना करहूं मैं, हे नी? अभी माता जी के आदर होगे हे, 15 दिन में ते मंदिर ल बना दे का, 15 दिन में नी बने दाई। कृपा करबे त 1 महीना के समय दे तब बनही, अइसे कहे। मूर्ति देवइया दूसरा मन, मैं कथा में गे रहेंव ते मन देथे मूर्ति ला। अभी शिव पुराण में गे रहेंव ओखरगढ़, बिलासपुर, ओमन अतका आसक्त होके घर में आइन अउ देखिन माता जी के सब सेवा सटका ला, हे नी, पूजा पाठ, शिव जी के मंदिर हे घर में, माता जी का मंदिर हे, दुर्गा जी के। अब मूर्ति बइठार देबो किहिन त लक्ष्मी पूजा के दिन मोला ओमन फोन करिस, महाराज, भेड़ाघाट जाबो, मूर्ति के 3 लाख रुपया हमन देबो किहिन। वो जतको आय मूर्ति, हमन 3 लाख रुपया आप ला दान करत हन। अब मूर्ति देखे ल जाबो, फ्लाइट में जाबो किहिन, एहे में, हवाई जहाज में। अउ लक्ष्मी पूजा के दिन मोला फोन करे, मोर होगे देवारी के हों मैं। माता जी के मूर्ति मोर घर में बइठइया मोला दान देथे, 3-3 लाख रुपया के दुर्गा जी के दान। मैं बइठारहूं कहिके बोले भर रहेंव ओमन ला, लेकिन ओकर श्रद्धा अतकापन बन गे, त ओमन 3 लाख रुपया हमन दान करत हन, अउ मूर्ति जतको म आय ओला देबो, 3 लाख अभी हमन कबूलत हन महाराज, लेकिन मूर्ति जतको होय, आप ला जे पसंद आही, उही मूर्ति ला हम आप ला दान करबो, अउ हम तोला फ्लाइट में लेगबो, भेड़ाघाट के हे। लक्ष्मी पूजा के दिन हा, वो मोला फोन करिस, मैं कथों, "जय भगवान, मोर होगे देवारी, अब मोला फटाका से मतलब नहीं," कहिन। मोर तो होगे, मोर घर में विराजमान होथे माता जी हा, अब मूर्ति दान में आथे, अउ ओकर ले अउ का बात, कइसे? तो ये भाव बना के राखव, हमन जीवन में अब्बड़ दुख भोगेन दाई ददा हो। आठवीं पढ़त ले तो हम टप्पल लगा के पहिरेन पैंट को। हो, हाँ, तो तुम आठवीं पढ़त ले टप्पल लगा के पहिरन। हमर जमाना में फुल पैंट पहिर के कोनो जाए ना, त गुरुजी मन पड़ाव पड़ देते, "चल, हाफ पैंट पहिर के आ।" तोर घर के बड़े आदमी त जइसे पाबे तइसे पहिरबे, सब लइका पहिरथे तइसने पहिर के आ। अइसे रहिस। अब बड़े हे बड़े, छोटे हे छोटे होगे। अब तो गुरुजी मन पढ़ाएच नहीं काला, वो मारे नहीं। पहिली अब्बड़ ढीसे। त गा भका भक दे ते। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, ये बात रहिस ददा, तब कृपा होइस भगवान के दाजे दे। चलत हन दुनिया में जी, हे नी? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो ये भाव से कथा ला आप मन के बीच में रखेन कि माता पिता के सम्मान करो, अउ जे आचरणवान बनथे ओकरे हाथ में लक्ष्मी के निवास रथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। मीठा सबसे बोलिए अउ सुख उपजे चहुँ ओर, वशीकरण यह मंत्र है, तजिए वचन कठोर। लक्ष्मी काकर कर रथे वो? लक्ष्मी काकर कर हे? चैतू करा? मार गारी खवाहू का? काकर कर हे लक्ष्मी, हाँ, हैं? हाँ, विष्णु जी कर हे नी लक्ष्मी। लक्ष्मी काकर हे? अब तो बताओ, चुप सुकुरदुम हो जात हो। लक्ष्मी काकर सन रथे कथे? विष्णु जी सन रथे ना, तब विष्णु जी कोनो ल गारी देत रथे? कतको जुवान देखबे तो ओकर हाँसत रथे नी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। बिल्कुल ओकर मुख में हँसी रही, अउ बोलही त काकरो सन प्रेम से बोलथे। मीठा सबसे बोलिए अउ सुख उपजे चहुँ ओर, वशीकरण यह मंत्र है, तजिए वचन कठोर। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये सूत्र है लक्ष्मी लाने के, ते मीठा वचन तो बोल, सबसे प्रेम से व्यवहार कर, लक्ष्मी अपने अपन तोर कर आही। हव, ये कारण हे। विष्णु जी ल देख ले, ओकर आचरण ल जीवन में उतारव, तहन जीवन में आनंद हे, लक्ष्मी तोर घर आही। हाँ, अब एती चरचर चरचर करत हस, कोनो ल भका भक देत हस, लइका मन ल हुदरत हस, अब एती आरती करत हस, जय लक्ष्मी माता, सोना चांदी नी आय। भका भक लइका ल मारबे तही। कई झन तो माता मन थूथरा देथे, "दहनी जा दो कहा उपास में हंव का।" त उपास ह त लइका ल मारे बर हवस। प्रेम ला स्वीकार करव, सबसे ऊंची प्रेम सगाई। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो घर में, हाँ, विनम्रता लानो, शिष्टाचार लानो, एक दूसरे के सम्मान करव, मन में प्रेम से, हाँ, व्यवहार रखव, एक दूसरे के प्रति प्रेम रखबे, तेकरे घर लक्ष्मी के निवास होथे। ये भाव से कथा ला आप मन के बीच में रखे रहे। जहाँ सुमति तहाँ संपत्ति नाना। जहाँ सुमति तहाँ संपत्ति नाना। तहाँ कुमति तहाँ विपत्ति निधाना। जहाँ कुमति तहाँ विपत्ति निधाना। जहाँ सुमति तहाँ संपत्ति नाना। जहाँ सुमति तहाँ संपत्ति नाना। सुन आंगन नहीं बुहारा, सुन आंगन नहीं बुहारा, कैसे आएंगे भगवान, कैसे आएंगे श्री राम। सुन आंगन नहीं बुहारा, सुन आंगन नहीं बुहारा, कैसे आएंगे भगवान, कैसे आएंगे श्री राम। ओ, कैसे आएंगे भगवान, कैसे आएंगे श्री राम। कैसे आएंगे भगवान, कैसे आएंगे श्री राम। कैसे आएंगे भगवान, कैसे के श्री राम। कैसे आएंगे भगवान, कैसे आएंगे श्री राम। कैसे आएंगे भगवान, कैसे आएंगे श्री राम। कैसे आएंगे भगवान, कैसे आएंगे श्री राम। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो मन में हर दूसरे के प्रति प्रेम रखव, जीवन में सत्कार होही, तब लक्ष्मी के निवास होही दाई ददा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो ये भाव से कथा ला आप मन के बीच में रखे रहे। तो सुंदर कसी गांव में सुंदर धर्म का आयोजन रखे रहिन हे। मन नौजवान साथी, बुजुर्ग सियान, आसपास से आए श्रोता समाज ला धन्यवाद, जो आप मन देर रात तक कथा श्रवण करे हो। भगवान सबके मनोकामना पूर्ण करे। तो चलो, थोड़ा से आरती के तैयारी कर लो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। समय रोज होही भैया, आधा घंटा तो आरती में हो जाही, 1 बज जाही। हाँ, 12:30 हो गए हे। 15 मिनट आरती अउ नचाबो ते में हो जाही ना आधा घंटा, 1 बज जाही नीला, ओकर फिकर मत करो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय, जय। आरती गाबो ते में नचाबो कुदाबो का हो जाही समय। हाँ, समय ह बढ़े भैया, मोला रोज बोलना हे, निवेदन ल मैं समझत हूँ आपके। हाँ, सबो ल समझाओ, प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। 1 बजे ही नहीं लागे, आधा घंटा समय इसने हो जाए। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, तो निवेदन हमर महोदय मन से, आरती के तैयारी कर लो। आरती अभी आधा घंटा समय अउ लग जाही आरती में। हाँ, हीरापुर से वैष्णव होटल, ऋषि वैष्णव के ओर से 50 रुपया, डोमन वैष्णव के स्मृति में। हाँ, सरोज वैष्णव के ओर से 50 रुपया, अंकिता रमाकांत वैष्णव आमा पेंड्री से 100 रुपया, मुरलीदास वैष्णव परिवार कसही से 100 रुपया, मेहुल मिर्झा सेमरा भखारा से 51 रुपये द्रव्य दान अर्पण हो हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। युवा दुर्गा उत्सव समिति भाटापारा भखारा से 400 रुपये द्रव्य दान अर्पण। हाँ, आरती कर लो तब जहू दाई हो। एक कनी रुक जाओ, आरती कर लो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ। हाँ, गुरुदेव के चरण में खड़े हो जाओ आरती में, सबो झन, सब ला खड़े होना है। आ जाओ, सामने आ जाओ इधर आरती में। माता मन घलो, हाँ, सामने आ जाओ। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तुमन छोकरा मन की कथे, ओमा, ओमा लाम दो। हाँ। नीचे में खड़े हो जाओ, नीचे में होमन हाथ लगा। चलो करे भगत हो आरती सिया रघुवर की। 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 रघुवर की, सिया रघुवर की। रघुवर की, सिया रघुवर की। रघुवर की, सिया रघुवर की। चलो करे भगत हो आरती सिया रघुवर की। चलो करे भगत हो आरती सिया रघुवर की। कनक सिंहासन राजत जोरी। कनक सिंहासन राजत जोरी। कनक सिंहासन राजत जोरी। कनक सिंहासन राजत जोरी। दशरथ नंदन जनक किशोरी। दशरथ नंदन जनक किशोरी। आरती श्री दुर्गा जी की। चलो करे भगत हो आरती सिया रघुवर की। चलो करे भगत हो आरती सिया रघुवर की। वाम अंग शोभित जग जननी। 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 चरण विराजत सुत हे अंजनी। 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 आरती श्री भोले जी की। चलो करे भगत हो आरती सिया रघुवर। करे भगत हो आरती सिया रघुवर की। से निकली गंगा प्यारी। पावन करती दुनिया सारी। पावन करती दुनिया सारी। पावन करती दुनिया सारी। पावन करती दुनिया सारी। आरती श्री शीतला जी की, चलो करे भगत हो, आरती सिया रघुवर की। चलो करे भगत हो, आरती सिया रघुवर की। करे भगत हो, आरती सिया रघुवर की। चलो करे भगत हो, आरती सिया रघुवर की। कर्पूर गौरम करुणावतारम, संसार सारम भुजगेंद्रहारम, सदा वसंतम हृदयारविंदे, भवम भवानी सहितम नमामि। त्वमेव माता च पिता त्वमेव, त्वमेव बंधु च सखा त्वमेव, त्वमेव विद्या द्रविणम त्वमेव, त्वमेव सर्वं मम देव देव, त्वमेव सर्वं मम देव देव, त्वमेव सर्वं मम देव देव। प्रेम से बोल सीताराम भगवान की जय। ग्राम देवी देवताओं की जय। आज की आनंद की जय। घूम जाओ। ओम यानि कानि च पापानि जन्मांतरे कृतानि च, तानि सर्वाणि नश्यन्ति प्रदक्षिणां पदे पदे। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। तो सुंदर पावन धरधाम ग्राम कसुई में हमर नौजवान साथी मन के सहयोग से, बुजुर्ग सियान मन के सहयोग, माता मन और आसपास से आए हुए श्रोता समाज के सहयोग से भगवत कथा सफल होगे। माँ लक्ष्मी कृपा प्राप्त हो, अन्न धन लक्ष्मी भरपूर भंडार हो, यही भगवान से कामना। तो चलो, दो नाम संकीर्तन, सब ला अपन अपन जगह में नाचना। माँ लक्ष्मी के सुंदर झांकी, नजर नजर में झुलाथे राम। माँ लक्ष्मी के सुंदर झांकी, नजर नजर में झुलाथे राम। माँ लक्ष्मी के सुंदर झांकी, नजर नजर में झुलाथे राम। माँ लक्ष्मी के सुंदर झांकी, नजर नजर में झुलाथे राम। झुलाथे राम, झुलावाथे राम। झुलाथे राम, झुलावाथे राम। देखाथे राम, देखावाथे राम। देखाथे राम, देखावाथे राम। संत गुरु के सुंदर झांकी, नजर नजर में झुलाथे राम। संत गुरु के सुंदर झांकी, नजर नजर में झुलाथे राम। संत गुरु के सुंदर झांकी, नजर नजर में झुलाथे राम। संत गुरु के सुंदर झांकी, नजर नजर में झुलाथे राम। कलयुग केवल नाम आधारा। कलयुग केवल नाम आधारा। नाम आधारा जी नाम आधारा। नाम आधारा जी नाम आधारा। सुमर सुमर नर उतरहि पारा। सुमर सुमर नर उतरहि पारा। उतरहि पारा जी उतरहि पारा। उतरहि पारा जी उतरहि पारा। माँ शीतला के सुंदर झांकी, नजर नजर में झुलाथे राम। माँ शीतला के सुंदर झांकी, नजर नजर में झुलाथे राम। संत गुरु के सुंदर झांकी, नजर नजर में झुलाथे राम। संत गुरु के सुंदर झांकी, नजर नजर में झुलाथे राम। भोले बाबा के सुंदर झांकी, नजर नजर में झुलाथे। भोले बाबा के सुंदर झांकी, नजर नजर में झुलाथे राम। ओ, नजर नजर में झुलाथे राम। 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 प्रेम से बोल लक्ष्मी नारायण भगवान की जय। जय सब ल बोलना हे जोरदार, मोर अउ आप ले जयकारा गूंजत रहा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कसही पावन धाम की जय। जय बोलैया की जय। भात खा के सुतैया मन की जय। अपन अपन दाई ददा की जय। अपन अपन घर वाला, ये तो भुलाना नहीं। तो सुंदर पावन धरधाम कसही के हमन नौजवान साथी मन के सहयोग से सुंदर भगवत कथा, बहुत अच्छा विचार। हमर साथी मन, एमन तो बाहर रायपुर में चल दे रहिन सुने बर भैया मन, अउ वहीं जाके आज के कार्यक्रम सफल होइस हे। बड़ा धन्यवाद हे हमर नौजवान साथी मन ला। हाँ, जो खेले कूदे के उमर में सुंदर भगवत कथा में मन लगाए हे, भगवान आपके मनसा पूरा करे, माता मन की इच्छा पूर्ण हो, लक्ष्मी के निवास हो, अन्न धन के कृपा बने रहे गांव में हमेशा भगवान के, हाँ, कृपा हो। इही भाव से कथा यही विराम देथन, हमर बानी ल विराम देथन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय, ग्राम देवी देवताओं की जय। धर्म की, अधर्म का नाश हो। प्राणियों में सद्भाव हो। विश्व का कल्याण हो। रामचरित मानस का प्रचार हो। सत सनातन धर्म की जय हो। गौ माता की जय हो। अपने अपने गुरु माता पिता की जय हो। आज धन्य में धन्य यति, यद्यपि सब विधिहीन, निज जन जानि राम मोहि, संत समागम दीन। नमः पार्वती पतिये, हर हर महादेव। जय जय गुरुदेव। हेलो जी, हेलो जी। हाँ, गुरुदेव के चरण में सविता बाई भर्रा से हैं आप, 100 रुपये। रेख राम साहू, बजरंग साहू, लीलकंठ साहू, गाला वर्मा, आप हैं सभी सेमरा से। गाला वर्मा की तरफ से 100 रुपये, रेख राम, बजरंग, नीलकंठ साहू की तरफ से 150 रुपये, रिखी राम यादव, शिवम, गणपति यादव, अनुज यादव, पाटन से हैं आप, आपके द्वारा गुरुदेव चरण में 101 रुपया। वंदना सुभाष वर्मा मर्रा से हैं आप, आपके द्वारा 100 रुपये। जय माँ लक्ष्मी उत्सव समिति कसही, आपके तरफ से जितेन परी 10 रुपये, भानु ढीमर 10 रुपये, बबला वर्मा 100 रुपये, लक्की सन्नी 100 रुपये, स्वर्गीय हनुमान दास वैष्णव समिति में। हाँ, गुप्त दान। और कमला दास द्वारा जामुल से हैं आप, शिवपुर द्वारा ओदरे मुंगेली से द्रव्य दान अर्पण भगवान के चरण कमल में। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। आपके तरफ 30 रुपया। अवधेश वैष्णव, ओमन भाग्या वैष्णव 50 रुपया, प्रशांत यादव 20 रुपया, हीना, हेमा, भावना, अनन्या, धुरंधर पांदर से हैं आप, आपके द्वारा 101 रुपया, रितिका, सूर्यांश वर्मा पंदर से हैं आप, आपके द्वारा 40 रुपया।